उत्तरदायित्व रिस्पांसिबिलिटी बनती है कि वो भी भजन बजाए। हमको तो निकले जाई ना लाज बचाए तो हो जाए उसकी बोलबम के नारा भाई है सहारा बा तो नीमन लागी। अभी ना जो हमको तो निकले जाई ना लाज बचाई ना मंगल बरसाई ना अतलई धुन बदल कितने दिनों के बाद सजना आई रात मिलन की। ओ माय गॉड नयका लोहास दी बुढ़ो लोग कहे कि ना बे अजीब ठीक बा बेंजुएला दिन भर रगे दे लायक हो गइल बा बाच गेला है जा बाच गइला हो त गृहवास होइए गए रहे तो जाय बरा। दूगो चीज बिहार में देखनी हम एगो भक्ति एगो ओकर उल्टा शक्ति आ दोनों के दशा मालिक के बा। पूछी कैसे भक्ति में राम जी को लोग कन्हैया जी शंकर जी तबो सबे भक्ति करता कि ना। एक और माने का बा कि श्रद्धा भाव से खोज बताई ना तो काल प्रभु जी भेटा जाई आ उहे दशा नीतीश कुमार शराब के कोदल बड़े बिहार में कहीं कोनो दुकान में लौकत नहीं खे लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर। पहले तनी टेंशन रहल कि कुर्ता पैजामा पहनता तो मौगी कही कहां जे तनी बाजार पियब मौत अब तो टेंशन नहीं खे सुतल बड़ा मेहरू खाना बनाती है फोन लगा दल राम बिलास भाई व्यवस्था ठीक बता। हां एगो चवन्नी भेजवा दो चवन्नी तो चवन्नी माने जान गेल कि पौआ ह कि नहीं बह कि का हवे आ कि फ्रूटी भेजे के बा जहां कहल कि अठन्नी भेज दो वो डराइल बकरे है आज मूड में होई जहां कहल कि सिक्का भेज दो वो जान जाए कि फूल मारी या मोरी में बुड़ जाई हमारे निकाले के पड़ जाके अब तो घरे पहुंचा दिया तो तनी दाम लागत भोल गलती ना अब तो अभियंता जी रौरा राजनीति बतियावत नहीं हम YouTube भाई वाला लोग के शिकायत ना करनी है जी हम यह कहने है कि तनी बढ़ी को बढ़ी के डाले के बा खाली खरब के नहीं डाले के तो यदि तू माला डाले बोला तो हमरो माला दिहल फर्ज बा। आओ भाई है तरी तरह के माला दी माला दर दिया हो भगवान तरह का बनौले रहस ए घरी तोहनियो ले घरी हम चमचन से तो हम परेशान हम बने चमचन से हम परेशान बने भगवान तरह का बनौले रहस तारे चैनल के बहुत आगे लेके जास यह न हमने के कहब भगवान तरह का बनौले रहस। अब भाई बैठल बड़े बाप रे बाप ए महाराज चमचन से अतना हम हैरान बने ई मालिक के ठेकही नहीं कर सकते ई ठेकही नहीं कर सकते कोई नहीं घेर लेता सही आसमान का तारा कोई गिन नहीं सकता अभियंता जी किस्मत का रोटी कोई छीन नहीं सकता। एगो हम शिल्पी राज जी के गीत हम गाते हैं पिया जन जई हो कलकतिया वहां सवतिया बसे कहतर जे कहां गाओ तर शिल्पी राज के कर गई तार गई कहां गाओ तर शिल्पी राज के ई गाओ तारे 15 वर्ष पुरान लो काहे खिसी आइल बाड़ू अरे जान ले का खिसी आइल बाड़ू हमर लाना से खिसी आइल बाड़ू का कर खिसी बाड़ू तो खिसी आई रहो खिसी बाड़ू तो खिसी रहो का कर काहे खिसी आइल बाड़ू एगो गाना गाओ तर सुमरन का बा झनका झनका झनबाजे ई तो कोठावा पर गावे लिस कोठा पर जाई मु झनका झनका झनबा अरे 3 गो लय के मिश्रण के बुढ़ा तो शिल्पी राज के गीत लय गलहन हमारा लाज लागे लागल बहुत की। अब बताई भरत शर्मा शिल्पी राज के नकल गावे लागस खेसारी के नकल गावे लागस तो उनकर प्रतिष्ठा रह जाई। कौन सफारी वाला फॉर्च्यूनर वाला उतर कर एक सहा के लगस त इज्जत बने रहे ना तो तने पर ध्यान दे तारे का ब्यास कहा था तू कुछ अपन लिख दिखाओ तू अभियंता संग गाओ कर अपना इमेज पर ध्यान नहीं करे कि कहां तार इमेज में अलग अलग नकल शिल्पी राज के नकल लगल हगावे हमरो बनाओ पर अगले तल खाते उनका नकल तार जवाब देबे खातिर बाकी हमार देखो केहू में ठेकी ना तने भर हिंदी फिल्म में ठेकी लय सोचता रह के कर नकल पवन को खेसारी केहू के ना हमार नकल पवन गोले बड़े खेसारी गोले बड़े 3 बरिस बाज गोल जा धोखा कोल प्यार में तब गोले जा जान कोई नहीं 3 बरिस बजला के बाद तू कहां बड़ा खुशेबू तो मर जाए तोड़ के ओढ़ने वाली फिल्म में गा दे पवन सिंह यही करो एगो गाना रहे ना बातल नथिया बिहार वाला खाली पेट में का नथिया पर लिख द नीतीश
इनका कनवाली पर लिख दो चिराग पासवान, नकलोल पर इनका लिख दो रामविलास पासवान, इनका एथी पर लिख दो जीतन मांझी। ये तारी भाला को कैसन कैसन गीत गाओ तो सुन के लाज लगे लगे हो तो मुंह घुमा दिल ना लगे।